देवताभ्यो नमः नमः शिवाय नमः परमेश्वरामधीश्वरार्दयस्तु जनार्दनपदारं प्रचारं सर्वसम्पदे हिमन्गोत्रस्याभिवृद्धिरस्तु सकलकार्य सकलैश्वर्याभिवृद्धिः नमोस्तु नमः शिवाय नमः परमेश्वरामधीश्वराय नमः ओम परमेश्वर अग्रयुताभ्यो नमः श्री महागणाधिये नमः कुबेर गुरुवाय नमः अग्रयुताभ्यो नमः कुबेर गुरुवे सकल ऐश्वर्याभिवृद्धिः समोत्तरस्तु परमेश्वरामधीश्वर स्थूलदेशराकटम्म नमः शिवाय नमः परमात्माय परमेश्वराभ्यो नमः उग्लांबरं हजवनं चतुर्वं सन्वं जायेरुज्ञो शान्तिः अगजानं परमार्थं गजानं एकदन्तं भक्तानामुपस्यदुर्दक्षिणहराति परमेश्वराय नमः ओम हर हर महादेव शंभो शंकर तत्पुरुषेश्वराय नमः ग्रेवताभ्यो नमः नमः शंभवे शशिशेखर ग्रेवताभ्यो नमः आयं मोतु सुमोतु रसग्रेवताभ्यो नमः कुबेर गुरुवे नमः ग्रेवताभ्यो नमः शाश्वतं सर्वज्ञायं ग्रेवताभ्यो नमः धन धान्य वैग्रे अभिरुचिरस्तु सकल ऐश्वर्याभिरुचिरस्तु सर्वंगना तथा शिवाय नमः ग्रेवताभ्यो नमः पंचमूर्तसां समर्पयामि सामन्त्र पूजयामि शिवेश्वरा सदा शिवाय नमः ओम नमः शिवाय नमः ग्रेवताभ्यो नमः अगिपेट दिसरांगटम्मा नमः शिवाय पंचमूर्तसां समर्पयामि अनंतर पूजयामि अटे पुरस्कार श्री महादेवदक्षिणहारा श्री परमेश्वरा अनिल भाई కొంచెం అటే పోయేటట్టుగా అనిల్ భాई స్వామి ఇటు పోయి ఓం హర హర మహాదేవ శంభో శంకర మమ ఈ బూది గిన్నెలో లేదు పెట్టాలి కావాలి దేవతాభ్యో నమః త్రయంబకం యజమహే సుగంధిం పుష్యవర్ధనం ఊర్వారక వందనం క్షోలక్ష్మీ ముక్తి ఆయం మూర్తి సమోత్తరస్సు శ్రీ మహాగణాధిపతయే నమః నమః శివాయ నమః అక్షితం పూజయామి सकलैश्वर्याभिवृद्ध्ये नमोस्तु समोत्रस्तु नमः शिवाय नमः अमृतैश्वं रुद्राय कालकालाय कालत्राय दुर्गेन्द्राय तथा शिवाय नमः नमः शिवाय नमः अघोरभ्यो सर्वघोरभ्यो स्वाहा शरीरे वरग्नं देवतारावहं चन्द्रावलं विद्याबलं दैवाबलं लक्ष्मीपदे प्रेङ्गिवद्यो दुहारा जनुर्गस्तान्मग्रे उताभ्यो नमः आयं मूर्तु समोत्रस्तु श्रीममहं अगिपेट्टेदंटम्मा ओम नमः शिवाय नमः चक्रविष्णु अट्रा एलगी ओम नमः शिवाय नमः परमात्मा परमेश्वराय नमः ग्रेवताभ्यो नमः पंचमूर्तसां भुज्यां शिवेश्वर ग्रेवताभ्यो नमः आयं मूर्तु समोत्तरस्सु ओम हर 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 महादेव शंभो शंकर तत्पुरुषेश्वराय नमः ग्रेवताभ्यो नमः अगिपल फड़े वागिटे बिट्टू श्री महाधूपमाग्रयापं धूपं दर्शयामि श्री महागणाधिपति हेमंत समोत्तरस्तु ओम अविज्ञायो अविज्ञाविज्ञाय देवताभ्यो नमः त्रयंबकं यजुर्वेहे चुकिन्युं विश्ववर्धनवर्ग वन्दनामक्षोलक्ष्मी अमुक्ते ओम नमः शिवाय नमः धूपमाग्रयापं धूपं दर्शयामि सुगन्धं सुनतो भवाः दशंगविघ्नेश्वर देवताभ्यो नमः धूपमाग्रयापं धूपं दर्शयामि सकल कार्य सकल ऐश्वर्याभिवृद्धि हेतुमस्तु समोस्तु एलगट्ల దీనికి కలిగి పొల్ల